नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज खट्टियां मिट्ठियां गल्लां च अस गल्ल करगे धुंध, यानी कि तारे धूड़ां पेइयां, ते ओह्दे धूड़ां दा मतलब केह् होंदा ऐ, अज्ज अस लोकें गी दसगे। कन्नै मेन जेह्ड़ा साढ़ा अज्जा दा सब्जैक्ट ऐ, खट्टियां मिट्ठियां गल्लां च साढ़े कन्नै जुड़ी चुके दे न संजीव पराशर होर, जेह्ड़े साढ़े सैहयोगी न। ते अज्ज साढ़े जेह्ड़े दूए सैहयोगी होर, दविंदर होर, ओह् कुदरे व्यस्त न। ते इत्थै बी बड़ी मते चिरै शा अस इं'दे संजीव होरें गी जोड़ने दी कोशट करा करदे हे, पर खबरै केह् नैटवर्क दी केह् प्राब्लम ऐ। 5G दे चक्करें बिच 4G बी घटी गेआ, मिगी लगदा 2G गै हून कम्म करा करदा ऐ, नेईं हालात बनी गे न। पर चलो, अज्जै दा विशे ऐ धुंधां पौनियां शुरू होआ करदियां ते केह् रोग अग्गें, जि'यां साढ़ा नैशनल हाईवे ऐ, धुंधां पौनियां, बडलै बी न्हेरा होई जंदा ते शामीं बी न्हेरा होई जंदा ते केई ऐक्सीडैंट होने दे डर होंदे न। ते संजीव जी, थुआढ़े उद्धर केह् हालात न? धुंधां पौनियां शुरू होई गेइयां न जां हाले नेईं? जी, शमित मीर जी, सारें कशा पैह्लें ते तुं'दा बी मता स्वागत ऐ, और जेह्ड़े साढ़े दर्शक इस बेल्लै दिक्खा करदे, उं'दा बी बड़ा हार्दिक अभिनंदन ऐ। ते गल्ल करचै, जि'यां तुसें पैह्लें सनाया अपने शब्दें कन्नै कि धारें धूड़ां पेइयां, कंढिया पेआ बरसाला। ते ओह् गल्ल जेह्ड़ी हून शुरू होई गेदी ऐ, जि'यां हून बिल्कुल दिसंबर दा म्हीना चला करदा ऐ, ते अगर कन्नै-कन्नै गल्ल करचै धूड़ें दी, ते जि'यां अस बडलै सवेरै उट्ठने आं, ते कोई 9-10 बजे तक इ'यां सेही होंदा कि बिल्कुल लब्भा दा कक्ख निं ऐ। ते जेल्लै उप्पर सूरज चढ़दा, ते फ्ही थोह्ड़ा जेहा जेह्ड़ियां धुंधां न जेह्ड़ियां घटदियां न। और अगर प्हाड़ी लाकें दी गल्ल करचै, जि'यां बिच शिवखोड़ी आह्ली बक्खी रस्ता जाने आह्ला जां सुंदरबनी आह्ली बक्खी दी गल्ल करचै, इत्थै जिस बेल्लै धूड़ां पेदियां होंदियां ते अग्गें लभदा कक्ख निं ऐ। जि'यां तरकालां पौंदियां ते धूड़ां लेई पौंदियां पौन। जी, ते गड्डियें दी लाइटां जगाओ तां बी अग्गें कक्ख निं लभदा, ते जेह्ड़ी गड्डियें दी रफ्तार ऐ, ओह् बी बड़ी घट्ट होई जंदी ऐ। एह् बड़ी मुश्कल होंदी ऐ की जे एह्दे च बड़े ऐक्सीडैंट होने दे बी डर होंदा, बड़े-बड़े हादसे होई जंदे न इस धुंधे बिच। ते क्या थुआढ़े उद्धर कोई सरकार दी तरफों, एडमिनिस्ट्रेट दी तरफों, उत्थै दे जेह्ड़े NGO न, उं'दी तरफों कोई एह्दे उप्पर कम्म काज होआ करदा ऐ? जी, शमी जी, अगर गल्ल करचै, इस बेल्लै ते एडमिनिस्ट्रेशन ने कोई ऐसा संज्ञान लैता निं ऐ और ना कोई ऐसा कम्म करा करदे न। पर अगर में गल्ल करां, जि'यां कि जम्मू पुंछ नैशनल हाईवे दी, ते जिस बेल्लै अस अखनूर कोला उरे औन्ने आं, ते धुंधां जेह्ड़ियां पेदियां होंदियां न, मैक्सिमम जेह्ड़े जम्मू पुंछ, जि'यां सुंदरबनी एरिया होई गेआ जां एह् कालीधार एरिया होई गेआ, एह् बड़ा मशहूर इलाका ऐ कालीधार गोदर, ते इ'नें इलाकें बिच मैक्सिमम ऐक्सीडेंट होंदे ऐ इ'नें दिनें बिच न, क्योंकि धूड़ां पेदियां होंदियां, लभदा कक्ख निं। ते अचानक गै जिस बेल्लै मोड़ आई जंदा ते ड्राइवर बेचारा जेह्ड़ा ब्रेक मारदा ते ओह् गड्डी थल्लै चली जंदी। लभदा कक्ख निं। गड्डी। दिक्खो, एह्दे च सभनें तो बड्डी गल्ल एह् ऐ कि सरकार जेह्ड़ी ऐ, ट्रैफिक आह्ले, उ'नें कम से कम प्रापर लाइट जेह्ड़ी ऐ ना, पिच्छे आह्ली बैक आह्ली लाइट जेह्ड़ी होंदी ऐ, लाल बत्ती जिसी अस आखने आं, गड्डी दे पिच्छे जेह्ड़ी ऐ, ओह्दे उप्पर खास नजर होनी चाहिदी कि एह् लाल बत्ती जेह्ड़ी होंदी ऐ, ओह् असेंगी जेह्ड़ी अग्गें गड्डी जा 'रदी ऐ, ओह् ते थोह्ड़ा जेहा एहसास करांदी ऐ कि एह् गड्डी केह्ड़ी ऐ, बड्डी गड्डी ऐ जां लौह्की गड्डी ऐ, टू व्हीलर ऐ जां फोर व्हीलर ऐ जां एट व्हीलर ऐ। ओह्दे कन्नै केह् होंदा कि असें बी थोह्ड़ा जेहा अलर्ट होई जंदे कि जे लाइट बेशक जि'यां तुसें आखेआ ज्यादा धुंध पेई ऐ, जि'यां अस गल्ल करचै साढ़े उत्तर भारत बिच जेकर सभनें थमां ज्यादा धुंध पौंदी ऐ ते ओह् ऐ अमृतसर। जी। अमृतसर बिच धुंध सभनें थमां ज्यादा पौंदी ऐ और ठंड बी बड़ी होंदी ऐ उत्थै। हून केईं लोक सोचदे न कि पंजाब दा इलाका, एह् एक्चुअली केह् ऐ कि जेह्ड़ा फील्ड मदानी इलाका होए, उत्थै धुंध ज्यादा पौंदी ऐ, जेह्ड़ा खु'ल्ला इलाका होए। एह् जि'यां हून कश्मीर दे किश इलाके चली जाओ ना, उत्थै तुसेंगी धुंध इन्नी एहसास निं कराग। जि'यां हून साढ़े इत्थै जम्मू दे उप्पर, बन तलाऽ दे उप्पर एरिये चली जाओ ना, जम्मू च कक्ख निं लब्भा दा होंदा, 12-1 बजे तक इत्थै सूरज निं केईं लब्भग हून अग्गें अग्गें, पर उत्थै जाइयै ना तुस बन तलाऽ दे उप्पर एरिया जेह्ड़ा केरनी ऐ, होर इक दो जगह जि'यां उत्थै उप्पर जाइयै तुस दिक्खो, उत्थै धुप्प चढ़ी दी होंदी ऐ, लोकें गी पता बी निं होंदा ऐ। ते इस करियै दिक्खो, जि'यां अस गल्ल हर बारी अस हर प्रोग्राम च गलाने आं कि साढ़ा जेह्ड़ा डुग्गर ऐ, एह् हर 10-12 किलोमीटर दे बाद रैह्न सैह्न, खान पीन, भाशा बदली जंदी ऐ। ते दिक्खो, मौसम दी बी नजाकत ऐ कि मौसम बी बदली जंदा। दिक्खो, क्या मतलब, एह् खूबसूरती तुसें कुदरे दूई जगह निं लब्भग ऐ। इत्थै मौसम बी हर 10 किलोमीटर दे बाद मौसम दी बी बड़ा फर्क होंदा। जि'यां जम्मू शैह्र दी गल्ल करचै, पठानकोट, कठुआ एरिया, आर एस पुरा, एह् जेह्ड़ा एरिया ना, इत्थै धुंध हून पौनी ऐ, बस शुरू होई जानी ऐ। अज्ज जिसलै बडलै अपने आफिस गी आने आं, जेके मीडिया हाउस, ते जेह्ड़े तवी दे पुलै उप्परा गुजरने आं ते सामनै बाह्वे आह्ली माता दा किला असेंगी लभदा निं ऐ। ते हून जिसलै अस संझा बी, हून जिसलै संझा जागे ते उस बेल्लै बी निं लब्भग। ते एह् धुंधां पौनियां शुरू होई गेइयां। इस करियै गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै अस लोकें गी थोह्ड़ा जेहा आखने आं कि ओह् आखदे ना कि अपना हिफाजत आपूं करनी बड़ी लोड़चदी ऐ, की जे अस कुसै दे मूंढे उप्पर बंदूक रक्खियै चलागे, ओह्दे शा अच्छा ऐ कि जेकर नट्ट आवै, मूंढे उप्पर शैल तरीके कन्नै बंदूक रक्खियै ते आपूं चलाओ ते गल्ल चंगी ऐ। कि एह्दा मतलब एह् ऐ कि असें अपना हिफाजत, अपनी जेह्ड़ी ऐ ना, थोह्ड़ी कोशश करना कि दिक्खना, सुनना, केह्ड़ा मौसम घरों बाह्र निकलने दा ऐ जां नेईं। जेकर तुसें जरूरी ऐ, बड़ी एमरजेंसी ऐ, जि'यां अस आं, तुस ओ, असें ते भई कम्म काज ताईं निकलना, क्योंकि लोकें गी एह् खबरां दस्सनियां, दौड़ भज्ज लग्गी दी ऐ। पर जि'नें बड़ा जरूरी नेईं ऐ ते ओह् घरा नेईं निकलन नेह् मौसम बिच, ते नेईं जान पिकनिक मनान, कि जान है तो जहान है। जी, शमी जी, कन्नै कन्नै अगर गल्ल करचै ते इक इत्थै सवाल एह् एडमिनिस्ट्रेशन उप्पर पैदा होंदा ऐ, क्योंकि एडमिनिस्ट्रेशन ऐ ते ओह् ध्यान नेईं देआ करदा, चाहे पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट ऐ ते ओह् मिगी लग्गा दा कोई गैह्री नींदर बिच ऐ। अगर कन्नै कन्नै गल्ल करचै, जि'यां कल दी गल्ल सनाना में तुसेंगी वाक्य, में इद्धरा रियासी थमां अपने शिवखोड़ी आह्ली बक्खी जा करदा हा ते धुंध बी पेदी ही ते कन्नै कन्नै अगर गल्ल करचै ते शिड़कां गिल्लियां, केईं थाह्रें उप्पर कम्म लग्गे दा, जिसलै धुंध पेदी होऐ ते लभदा कक्ख निं अग्गें। और खास करियै अगर दिक्खेआ, जी बिल्कुल। हून जि'यां कटरा दा यात्री औंदे न, एड्डे एड्डे दूरा यात्री आवा करदे न, और जिस बेल्लै शिवखोड़ी दर्शन करने बास्तै जंदे न ते रस्तै दी इन्नी खस्ता हालत ऐ। हालांकि जेह्ड़ा पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट ऐ, उ'न्नै कम्म काज ते करा करदा, पर बड़ी धीमी गति कन्नै उ'न्नै कम्म काज लाए दा, क्योंकि जि'यां डबल रोड ऐ, इक बक्खी उ'नें मटीरियल सट्टी ओड़े दा। ते शिवखोड़ी दा कि'यां इस बेल्लै बड़ी बुरी हालत ऐ ते एडमिनिस्ट्रेशन ने बी कोई चंगा संज्ञान लैना चाहिदा और जेह्ड़े ठेकेदार लाए दे, इ'नें बी कस्सना चाहिदा, भाई तुस जल्दी जल्दी कम्म करो, इन्नी देरी की करा दे ओ कम्मै च? तो अस बी गुलिस्तान डोगरी दे माध्यम कन्नै एडमिनिस्ट्रेशन गी एह् आखने आं भाई जल्दी कोला जल्दी कम्म होना चाहिदा एह्। क्योंकि गुलिस्तान डोगरी चैनल हर ओह् धक्ख जेह्ड़े साढ़े डुग्गर वासियें गी बड़े जरूरी चाहिदे, दिक्खने चाहिदे, उ'नेंगी एहसास कराना चाहिदा। साढ़ी कोशट होंदी ऐ कि हर ओह् खबर, हर ओह् धक्ख, हर ओह् नेह् माह्नू जेह्ड़े कि गुलिस्तान डोगरी चैनल च आइयै अपनी ते अपनी गाथा बी सनाई सकदे न ते अपनी, जिसी अस डोगरी आखी सकने आं कि अपना रोना बी सनाई सकदे न। ते इस करियै गलांदे न कि हून टूरिज्म दा बी कम्म शुरू होआ दा, मौसम शुरू होआ दा, केइयें सर्दियें दी जगह छुट्टियां पौंदियां ते लोक साढ़े जि'यां तुसें आखेआ शिवखोड़ी दा रोड ऐ, ते संज्ञान लैना चाहिदा उत्थै दी एडमिनिस्ट्रेशन ने। अस चाह्न्ने आं कि जेकर तुस कल परसों उत्थै उं'दे कन्नै जाओ ते उं'दे कन्नै गल्ल करियै ते उ'नेंगी बी अपने कन्नै लाइव लो ते अस बी उं'दे कन्नै बी गल्ल करगे, थोह्ड़ा टाकरा होई जाग ते गल्ल चंगी ऐ, की जे अस किश उं'दे कन्नै गल्लां सुनगे ते किश उ'नेंगी सनागे ते किश तुस बी गल्ल करगे। एह्दे कन्नै केह् होंदा कि लोकें गी बी पता लग्गना चाहिदा कि गुलिस्तान चैनल कुत्थै कुत्थै, गुलिस्तान डोगरी चैनल केह् केह् करा दा, कुत्थै कुत्थै पुज्जे दा, किन्ने संज्ञान लै दा। ते दिक्खो, एह् कुसै ने एह्कड़ा जेह्ड़ा सब्जैक्ट ऐ, एह् कुसै ने एह्कड़ा विशे निं चुनेआ होना कि धुंधां दा। एह् गुलिस्तान डोगरी चैनल पर साढ़ी कोशट होंदी ऐ कि हर ओह् विशे चुनना जेह्ड़ा लोकें दे मनै कोल ते लोकें गी 101% जरूरी होए। बिल्कुल, गुलिस्तान न्यूज़ डोगरी दा, जि'यां असेंगी बी जेह्ड़े साढ़े दिक्खने आह्ले दर्शक न, ओह् बी असेंगी आखदे रौंह्दे कि काफी जेह्ड़ी साढ़ा डोगरी भाशा कन्नै गुलिस्तान न्यूज़ डोगरी प्यार करदा, तां ओह् हर खबर, हर जेह्ड़ियां खट्टियां मिट्ठियां गल्लां न, चाहे डोगरी होऐ, ओह् करदे रौंह्दे न। साढ़ी इ'यै कोशिश रौंह्दी ऐ कि अस अपना गुलिस्तान न्यूज़ चैनल गी हर जगह पजाने दी कोशिश करचै और हर जगह दी जेह्ड़ी लोकें गी परेशानियां आवा दियां, ओह् बी अस एडमिनिस्ट्रेशन दे समक्ष रक्खने दा प्रयास करचै। तो अस बी इ'यै गल्ल आखने आं कि सारे बने रौह्न गुलिस्तान न्यूज़ डोगरी कन्नै, तो अस उ'नेंगी इक इक मिंट दी जेह्ड़ी अपडेट ऐ, ओह् बी दिंदे रौह्गे अस। क्या बात है, बड़े संजीव जी, समें होआ दा ऐ, की जे असें होर बी, तुसें बी खबरै कुत्थै कुत्थै दौड़ लानी ऐ हल्ले, क्योंकि साढ़ा गुलिस्तान डोगरी चैनल एवरी टाइम एक्टिव रौंह्दा ऐ। कुसै वक्त बी अस अपने दर्शकें गी बी आखने आं, जेकर तुं'दे म्हल्ले, तुं'दे शैह्र, तुं'दी गली, तुं'दे कुदरे बी कोई नेहा गल्ल बात तक जेह्ड़े तुस चांह्दे ओ कि गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै सारी दुनिया तक पुज्जने चाहिदे, ते असेंगी तुस प्रैशर हुंदा नंबर लेई लैओ, साढ़ा नंबर लेई लैओ, दविंदर हुंदा नंबर, अस नंबर बी बिच बिच बोलदे रौह्ने आं। गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै संपर्क करो, अस तुं'दा नांऽ बी बोलगे, तुं'दी गल्लबात बी करागे। जेकर तुस होई सके ते अस तुसें कन्नै, जि'यां असें संजीव हुंदे कन्नै जुड़े दे आं, ते अस कन्नै तुसें बी जोड़ी सकने आं। इस करियै thank U, धन्यवाद संजीव जी तुं'दा, बने र'वो जी, जी, मता मता शुक्रिया चैनल कन्नै। Thank U, thank U. एह् हे साढ़े सैहयोगी संजीव पराशर होर रियासी थमां, ते बड़ा अच्छा कम्म करा दे, दौड़ भज्ज दिक्खो, एल्ले बी अपने लग्गे दे न। ते दिक्खो, एह् गुलिस्तान डोगरी चैनल ऐ, इक ते गुलिस्तान डोगरी चैनल, दूआ साढ़ी मां बोली डोगरी ऐ, ते इस करियै असें दो-दो फायदे न ते दो-दो दौड़ां लाइयै जिन्नियां बी दौड़ां लाचै ते अस घट्ट गै न। इस करियै thank U, धन्यवाद इक बारी फ्ही तुं'दा। एह् हा अज्जै दा विशे, खट्टी मिट्ठियां गल्लां च धुंद। ते बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर नेही खबर जां होर गल्लबात होंदी ऐ जां कोई होर अपडेट होंदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। Thank U sir, शुक्रिया।